हॉस्पिटल में घालिया, उन्होंने इलाज करावियो, अबे असी का करां? अरे सोरा मोटा करना का, का करनो, भरिए जाणो, कड़े लावो ने गोर तो लावणो सोजे ने। यार हम बेड़ा में आखा वरसाद का रिया, ननका ननका सोरा गोदड़ा ही नी, मनका बापरा दीधा मौसा बीजा। का करो? अतरा मनका दिया आवे, पण मनका बीजा दिया आवे। आज गोम वारा मनका, हाँ? छोटो मोटो राशन गोम वारा दिया। अरे दिया, मनका दिया, ये सोरा वास्ते के हीरो आवे, बीजा आवे, तो मौसा माते हुरा वास्ते के सुपिया वाले के सोरा नीसा हुए के। तो मनका दीधा, बुरा लो हाँ भेजियो। अरे का करवा से? सोरो तो जको बणी हापे खादो अटे से। जब वो सोरो सलियो। नेताजी रे ने प्रशासन ने ओक परी खुली तो एक बार आवे भारो ने बात होबरो, क्योंकि ऑफिसों में बैठा ने इमे ती इमा फरता थनो कोई हजम में नहीं आवे। जो स्थिति अटे थे आवे भारे हको, गरीब परिवार के अटे केड़ी हालत है, आप भारे हको के सुओ कोरे जंगल है, यानी हिंग हाप पे कोई भी ईरू कोटा यानी अटे एरा में रह रही है, ये तक पंचायत ती ले प्रशासन तक, नेता तक, ये तक नेताजी रे वो खुलती नहीं है। यानी हर एक टाइम में वोट आवे तो कोई भी वियो, जे नेताजी घणो ही कहे कि मैं गरीबा हारू वो करो ने सरकारे कहे कि मैं ए योजना हला रो, ये तक सरकार